टीओ साहब उन ॾींहुं तव्हां वटि हिते पाण प्रेस कई पुलिस ते एतिरो प्रेशर हिननि दबाव रखियो आहे, एतिरो प्रेशर दबाव रखियो आहे जो असांजो यूनिट जो सदर आहे उन जे ॻोठ ते धाड़ेलनि वांगुरु पंज मोबाइलूं खाए पंज चकर घरनि में घिड़िया आहिनि। न पहिरें ॾींहं जी ॻाल्हि था कयूं। उन खां पोइ वहीद पंवर असांजो नायब सदर आहे उन जे घर में घिड़िया आहिनि। हुनजी माउ जी बेहरमती कई जो ज़ईफ़ आहे वीचारी वञी अस्पताल पहुती आहे। असां उस्ताद आहियूं, तइलीम ॾियण वारा आहियूं, माशरे खे सुधारण वारा आहियूं। असीं इन तरफ़ नथा वञणु चाहियूं। अॼु असांजो पेटीएल जो इजलास आहे, सीआई पुलिस मोबाइलूं भरे पोयां लड़किया पिया आहिनि स्कूटरनि ते दरनि खे अची लतूं हणी कुंधा हणी ईअं धाड़ेलनि वांगुरु वेही रहो। हे छा आहे? हे कहिड़े तरफ़ था असां वञूं? असां उस्तादनि खे कहिड़े तरफ़ वठी था वञूं? फीमेल जेका आहे उन ॾींहुं हिते प्रेस कॉन्फ्रेंस पाण करे असीं पाण मां भेण आहियूं, असांजी भेण आहे। असां जॾहिं बि मिलिया आहियूं अधी बचे खां सवाइ टीओ सां असां न ॻाल्हायो आहे। इन पाण बि शादी ॾिनी उहा जेकॾहिं हिते वेही थी चए त मां फीमेल आहियां, मुंहिंजे ऑफिस में मर्द छो था अचनि? त साईं को बि कानून पाकिस्तान जो तव्हां कानून ॾेखारियो जेको फीमेल ऑफिसर वेठी हुजे ऐं ऑफिस जे कम सां को मेल माण्हू नथो वञी सघे त असां किथे न वेंदासीं। उहो कानून तव्हां ॾेखारियो पाकिस्तान जो। वरी अधी थी चए जॾहिं दोस्त था उते चवनि था अधी अॻियां गाॾी जे था अधी असांखे ॿुधो त सही यकदमि में कढी मुंहिंजो जज आहे मुड़ुसु मां तव्हांखे एफ.आई.आर. कढिया। हुनखे पंहिंजी ताक़त ॾेखारी, एफ.आई.आर. बि असां ते कटरायूं ऐं असांखे परेशान बि कयो। हुनजी पोड़ी मां अब्दुल वहीद पंवर जी पोड़ी मां उहो पुलिस जे हिरास खां अस्पताल में आहे। जेकॾहिं उनखे कुझु बि थियो असां इन आपा जे मथां एफ.आई.आर. कटराईंदासीं छो जो उन इहो करायो आहे। अॼु बि सीआई पुलिस जा छापा आहिनि। मैडम सां वञनि था असांजा दोस्त यूनिट जो सदर आहे, तालके जा सदर आहिनि। ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेॾी महिल बीहतासीं तव्हां मिलो त सही, उन जा मसइला हल कयो। तव्हांखे मां साफ़ हिनखे थो चवां तव्हांखे ख़ुदा जो वास्तो आहे, असांजो पासो न वठो, हुन ब्यूरोक्रेट जो पासो न वठो। तव्हां पाण बज़ाते ख़ुदि ऑफिस स्कूलनि में वञो, तव्हां वञी फीमेलनि खां पुछो, तव्हांखे नतीजो कहिड़ो थो मिले। हिते त ॻाल्हाइण गुनाह थी वियो आहे। जेकॾहिं केरु ॻाल्हाए थो त उहो उन ते एफ.आई.आर. कढिजनि, जेलनि जा धड़का था मिलनि, घरनि में पुलिस काइजी थी पए। तव्हांखे त तव्हां साफ़ हिनखे अलाह जो वास्तो अथव, तव्हां पाण इंक्वायरी कयो। जे असां ॾोही आहियूं त असांखे ॾोही कयो, जेकॾहिं हू ॾोही आहिनि त तव्हां हक़ सच लिखी हुनखे वाइको कयो त हू केतिरी करप्शन पई करे। हींअर जेका नई अपॉइंटमेंट थी आहे साईं उन में 50,000 माण्हुनि खां वधा अथसि। सभु अदड़ियूं उहे सभु टाउन में सिटी में रखिया अथसि ऐं ॿाहिरि जा स्कूल उहे साॻा ई ख़ाली आहिनि। हालांकि 4,000 खां मथे अपॉइंटमेंट थी आहे नवनि टीचरनि जी। स्कूल त साॻा ख़ाली लॻा पिया आहिनि। जिथे रिक्वायरमेंट ई कान्हे स्कूल में उते त अदड़ी मोकिले त न हिनखे वठो, हिनखे तव्हां वठो। उहो वरी एस्टाज पॉलिसी तहत सीनियर उस्तादनि खे ॿाहिरि पियो कढे। हिन महिल उस्तादनि खे टीचरनि खे अहिड़ी दॿा कयो वेठी आहे त कंहिं बि ॻाल्हायो मां तव्हांखे ॿाहिरि में कढंदुसि। इहा सरासर नाइंसाफ़ी आहे। असां सुभाणे वरी बि मुतालबो था कयूं पंहिंजे सेक्रेटरी साहिब खां, पंहिंजे डायरेक्टर साहिब खां, पंहिंजे डी.ओ. साहिब खां। पर डी.ओ. खे त जेॾी महिल असां हिन जी शिकायत था कयूं त डी.ओ. साहिब असांखे चवे ईअं थो दादा मखां या ज़ोर आहे। हो चए मां जज जी ज़ाल मुंहिंजी कोन थो ॿुधे त तव्हां कीअं ॿुधंदी। असां वरी बि था त न्यूट्रल तव्हां इंक्वायरी कयो। इंक्वायरी में जेकॾहिं असां दोस्त ॾोही थिया असां ॾोही जा क़बूल, जेकॾहिं हू ॾोही थिए त हुनखे न बचकियो वञे। ऐं असांजी हीअ तहरीक आहिस्ते आहिस्ते वधंदो वेंदो, दाइरो वधाईंदा वेंदासीं ऐं तेसिताणी हलंदी जेसिताणी फीमेल न वेंदी। हीअ असांजे जिस्म खे क़ैद करे सघनि था, असांजे जिस्म खे तशद्दुद करे सघनि था, पर असांजी सोच खे असांजे ज़हन खे क़ैद नथा करे सघनि। असांजी तहरीक ओसि ताईं हलंदी जेसिताणी आपा टीओ फीमेल दादू चेंज न थींदी। तव्हां दोस्तनि जी वॾी वॾी महिरबानी। जीअं था साईं महकमे जे तरफ़ां का इंक्वायरी जी का अहिड़ी ॻाल्हि तव्हां सां थी आहे या छो त ॿई एजुकेशन डिपार्टमेंट ऐं छो टीचर बि एजुकेशन सां रिलेटेड आहिनि टीओ बि
इन विच में को महकमे जे माण्हुनि जी इन्वॉल्वमेंट थी हुजे जेके बाला ऑफिसर हुजनि था उन्हनि ताईं तव्हांजी का अप्रोच थी आहे? साईं असां जी पहिरीं ॻाल्हि त इहा थी एफआईआर असांजा दोस्त विया हैदराबाद हाई कोर्टनि जे पोयां असांजो वरी पंहिंजो इजलास हो पटेल पर जो नवाब शाह असांखे का बि ख़बर कान्हे असांजे दिलि में ख़ैर ई त जॾहिं असां जहिड़ो ई कुझु कोन कयो आहे त का ॻाल्हि ई कान्हे अधी जो प्रेस कॉन्फ्रेंस ॿुधोसीं त इन असांजा थिया आहिनि प्रेस कॉन्फ्रेंस में हिकिड़ी ॻाल्हि थी अधी करे एफआईआर में तव्हां पाण ई अदालत इंसाफ़ कयो चए थो त शीखूं ऐं जेॾी महिल हिते प्रेस कॉन्फ्रेंस कई ओॾी महिल न लठे जो ज़िक्र आहे न शीख जी ज़िक्र आहे न कंहिं जी शइ जी ओॾी महिल जी मूंखे धिका ॾिना विया आहिनि मूंसां बदतमीज़ी कयो आहे हाणे एफआईआर में तो चए त मुंहिंजे शीख खईं अथनि मुंहिंजे पटियाले खे सिर्फ़ु बुरायो घड़ी में लॻी आहे ॿाह के रंड कान आई आहे खमीस न पाटी आहे कुझु बि न थियो अथव शीख अची आयो अथनि मुंहिंजे मथे खे जेका लॻी टेबल खे आहे तव्हां एफआईआर हिन जी जेकॾहिं प्रेस कॉन्फ्रेंस खे भेट कंदो त ॻाल्हि पट ते पई आहे असां त कंहिं बि इंक्वायरी जी ॻाल्हि न कई आहे न कंहिं असांखे कॉल कई आहे न असांखे कंहिं लिखत मिली आहे बाक़ी ॻाल्हियुनि जा दर खुलियल आहिनि केरु असां सां ॻाल्हाईंदो असां बेॾो ईयूं असां ॻाल्हाइण लाइ तयारु आहियूं हर वक़्तु तयारु आहियूं मां टीओ साहिबु आहे उन ॾींहुं तव्हां वटि हिते अची पाण प्रेस कॉल कई पुलिस ते एतिरो प्रेशर हिननि दबाव रखियो आहे एतिरो प्रेशर दबाव रखियो आहे जो असांजो यूनिट जो सदर आहे उन जे ॻोठ ते धाड़ेलनि वांगुरु पंज पंज मोबाइलूं खाए पंज पंज चकर घरनि में घिड़िया आहिनि साईं उन जी ज़मानत थियल हुई साईं उन खां बावजूद बि इहो थियो आहे न पहिरें ॾींहुं थी पहिरें ॾींहं जी ॻाल्हि था कयूं उन खां पोइ वहीद पवर असांजो नाइब सदर आहे उन जे घर में घिड़िया आहिनि हुनजी माउ जी बेहरमती कई जो ज़ईफ़ आहे वीचारी वञी अस्पताल पहुती आहे असां उस्ताद आहियूं तइलीम ॾियण वारा आहियूं माशरे खे सुधारण वारा आहियूं असीं इन तरफ़ नथा वञणु चाहियूं अॼु असांजो पेटीएल जो इजलास आहे सीआई पुलिस मोबाइलूं भरे पोयां लड़किया पिया आहिनि स्कूटरनि ते दरनि खे अची लतूं हणी कुंधा हणी ईअं धाड़ेलनि वांगुरु वेही रहो हे छा आहे हे कहिड़े तरफ़ था असां वञूं असां उस्तादनि खे कहिड़े तरफ़ वठी था वञूं फीमेल जेका आहे उन ॾींहुं हिते प्रेस कॉन्फ्रेंस पाण करे असीं पाण मां भेण वारा आहियूं असांजी भेण आहे असां जॾहिं बि मिलिया आहियूं अधी बचे खां सवाइ टीओ सां असां न ॻाल्हायो आहे इन पाण बि शादी ॾिठी उहा जेकॾहिं हिते वेही थी चए त मां फीमेल आहियां मुंहिंजे ऑफिस में मर्द छो था अचनि त साईं को बि कानून में पाकिस्तान जो तव्हां कानून ॾेखारियो जेको फीमेल ऑफिसर वेठी हुजे ऐं ऑफिस जे कम सां को मेल माण्हू नथो वञी सघे त असां किथे न वेंदासीं उहो कानून तव्हां ॾेखारियो पाकिस्तान जो वरी अधी थी चए जॾहिं दोस्त था उते चवनि था अधी अॻियां गाॾी जे था अधी असांखे ॿुधो त सही यकदमि में कढी मुंहिंजो जज आहे मुड़ुसु मां तव्हांखे एफआईआर कढिया हुनखे पंहिंजी ताक़त ॾेखारी एफआईआरूं बि असां ते कटरायूं ऐं असांखे परेशान बि कयो हुनजी पोड़ी मां अब्दुल वहीद पवर जी पोड़ी मां उहो पुलिस जे हिरास खां अस्पताल में आहे जॾहिं उनखे कुझु बि थियो असां इन आपा जे मथां एफआईआर कटराईंदासीं छो जो उन इहो करायो आहे अॼु बि सीआई पुलिस जा छापा आहिनि मैडम सां वञनि था असांजा दोस्त यूनिट जो सदर आहे तालके जा सदर आहिनि ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेॾी महिल बीहतासीं तव्हां मिलो त सही उन जा मसइला हल कयो तव्हांखे मां साफ़ हिनखे थो चवां तव्हांखे ख़ुदा जो वास्तो आहे असांजो पासो न वठो हुन ब्यूरोक्रेट जो पासो न वठो तव्हां पाण बज़ाबे ख़ुदि ऑफिस स्कूलनि में वञो तव्हां वञी फीमेलनि खां पुछो तव्हांखे नतीजो कहिड़ो थो मिले हिते त ॻाल्हाइण गुनाह थी वियो आहे जेकॾहिं केरु ॻाल्हाए थो त उहो उन ते एफआईआरूं कढिजनि जेलनि जा धड़का था मिलनि घरनि में पुलिस काइजी थी पए तव्हांखे त तव्हां साफ़ हिनखे अलाह जो वास्तो अथव तव्हां पाण इंक्वायरी कयो जे असां ॾोही आहियूं त असांखे ॾोही कयो जेकॾहिं हू ॾोही आहिनि त तव्हां हक़ सच लिखी हुनखे वाइको कयो त हू केतिरी करप्शन पई करे हींअर जेका नई अपॉइंटमेंट थी आहे साईं उन में 50,000 माण्हुनि खां वधा अथसि सभु अदड़ियूं उहे सभु टाउन में सिटी में रखिया अथसि ऐं ॿाहिरि जा स्कूल उहे साॻा ई ख़ाली आहिनि हालांकि 4,000 खां मथे अपॉइंटमेंट थी आहे नवनि टीचरनि जी स्कूल त साॻा ख़ाली लॻा पिया आहिनि जिथे रिक्वायरमेंट ई कान्हे स्कूल में उते त थी अदड़ी मोकिले त न हिनखे वठो
हिनखे तव्हां वठो। उहो वरी स्टाफ पॉलिसी तहत सीनियर उस्तादनि खे ॿाहिरि पियो थो कढे। हिन महिल उस्तादनि खे टीचरनि खे अहिड़ी दॿा कयो या त कंहिं बि ॻाल्हायो मां तव्हांखे ॿाहिरि में कढंदुसि। इहा सरासर नाइंसाफ़ी आहे। असां सुभाणे वरी बि मुतालबो था कयूं पंहिंजे सेक्रेटरी साहिब खां, पंहिंजे डायरेक्टर साहिब खां, पंहिंजे DO साहिब खां। पर DO खे त जेॾी महिल असां हिन जी शिकायत कयूं त DO साहिबु असांखे चवे ईअं थो दादा मखां या ज़ोर आहे। हो चए मां जज जी ज़ाल आहे, मूं जी कोन थो ॿुधे त तव्हां कीअं ॿुधंदी। असां वरी बि था त न्यूट्रल तव्हां इंक्वायरी कयो। इंक्वायरी में जेकॾहिं असांजा दोस्त ॾोही थिया असां ॾोही जा क़बूल, जेकॾहिं हू ॾोही थिए त हुनखे न बचकियो वञे। ऐं असांजी हीअ तहरीक आहिस्ते आहिस्ते वधंदो वेंदो, दाइरो वधाईंदा वेंदासीं ऐं तेसिताणी हलंदी जेसिताणी फीमेल न वेंदी। हीअ असांजे जिस्म खे क़ैद करे सघनि था, असांजे जिस्म खे तशद करे सघनि था, पर असांजी सोच खे असांजे ज़हन खे क़ैद नथा करे सघनि। असांजी तहरीक ओसिताईं हलंदी जेसिताणी आपा TO फीमेल दादू चेंज न थींदी। तव्हां दोस्तनि जी वॾी वॾी महिरबानी। जीअं था साईं, महकमे जे तरफ़ां का इंक्वायरी जी का अहिड़ी ॻाल्हि तव्हां सां थी आहे या छो त ॿई एजुकेशन डिपार्टमेंट जा छो जो टीचर बि एजुकेशन सां रिलेटेड आहिनि, DO बि, इन विच में को महकमे जे माण्हुनि जी का इन्वॉल्वमेंट थी हुजे जेके बाला ऑफिसर हुजनि था, उन्हनि ताईं तव्हांजी का अप्रोच थी आहे? साईं, असांजी पहिरीं ॻाल्हि त इहा थी FIR असांजा दोस्त विया हैदराबाद हाई कोर्टनि जे पोयां। असांजो वरी पंहिंजो इजलास हो पेटियल पर जो नवाब शाह, असांखे का बि ख़बर कान्हे। असांजे दिलि में ख़ैर ई त जॾहिं असां जहिड़ो ई कुझु कोन कयो आहे त का ॻाल्हि ई कान्हे।